इटलीच्या लोंबार्डीच्या ब्रेसियांत याजक फाउस्तीन आणि ताचो भाव दियाकून जोविटा आपल्या मायगावान त्राजनाच्या दगदना सहित इतले उर्बेन आणि धैर्यान देवाचे उतर प्रगट करताले की तांच्या अनपावडते विरोधी ते इरारक कारण झाले. रोमाच्या देवाची बोंब्या पुजा करूंक दन दिरिव्यांक आशा जावंक बंदीन घालना दगदनी दिवंक दिल्ली बिश्टांनी जावंक कांयच उपकारले ना. सान फाउस्तीन आणि सान जोविटा पुरातन काळात हावन आपल्या मायगांव ब्रेसियाच्या प्रमुख पात्रांत जावन आसून पुरातन काळाचे मार्तिलेच्या पट्टेंत तांचें नांव दिसून येता.